रोमार उत्तरेमा छ जको ठासेर वात केरो छूं, लकेवाळ लकलो, देवेर नियत। फरन केरो छूं, देवेर नियत। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, नवो करारेर ग्रंथ बाइबिलेमा अगड़िया चार आच खबरेर पुस्तकाल छे। वो कांई कतो मत्ताईर आच खबर, मार्कुर आच खबर, लूकार आच खबर, योहानेर आच खबर। ये चार आच खबरेमा येसु प्रभुर जलम, वोर म्वात, व्हाटो उटेरो, येसु प्रभु किजोको बोधा, अच्चम कळा ये से चार आच खबरेमा छे। ये चार आच खबरेमा येसु प्रभुरो जीवणो कसेको छो को आपण आचो परके वासु, मालम करले वासु। येसु प्रभु मरजान, फरहाटो उटन, स्वर्गलोकेन डगरगो। येसु प्रभु स्वर्गलोकेन जायेर लारज पवित्र आत्मा कन कजोको आपणेन समझायेवाळो ये जगेन आन येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन, ओन मानलेन, पापेर जीवनेन छोड़देन, रक्षणा पायजोको सेने एक एक संगमेर नाई किदो कररो छे। अपोस्तलेर कामेमा संग कन कजोको कुकन भंदायो को, कुकन घणो वो को, आपणेन मालम वछे। नवो करारेमा छ जको 21 पत्रिकाउमा कतो उत्तरेउमा रोमार पत्रिकाज धरगड़ियारो वेताणी छे, आंगेरो वेताणी छे। रोमार उत्तरम कन कजोको ई पुस्तकम कुणसीती एक खबरेने एकी ढैंती उज्जेकेन हवाल करजोको उत्तरम पत्रिका वेताणी छे। आच खबरेउमा येसु प्रभुरो बोधा, वोरो सेवा, वोर काम से लकान रजना। रोमार उत्तरम येसु प्रभुर म्वातेमा विंटान छ जको आंटेर खबरेने मालम कररो छे। पापी वेन छ जको हर एक आदमीर पापेने प्रभु पाड़ताणी, खेवताणी, मरगो जको सासो असली देव छ जको येसुमा कुण विश्वास रकाड़ा छ को उंदेने सेने देव फोगट नियतदार कररो छे। देवेर वड़ीती, देवेमा विश्वास रकाड़ेर वड़ीती नियतदार वेन एक विश्वासीदार कुकन बंचनो को रोमार उत्तरम आपणेन आचो बोधा कररी छे, मालम कररी छे। विश्वासीमेरो जीवनेमा विश्वासुल आत्मार वड़ीती कुकन वदनो को, प्रभुन महिमा करनो को, ई रोमार उत्तरम आपणेन आचो मालम कररी छे। ये रोमार उत्तरम कतराईको आदमीर जीवनेने बदलावणी किदजोको मोटो घणो वेन छ जको पुस्तकम वेताणी छे। रोमार पुस्तकमेने वांचताणी रक्षणा पायजोको मोट भक्तिदार रोमा पुस्तकमा छ जको ठासेर वातेउन केरो छे, कृपार वड़ीतीज आदमीन रक्षणा। फरन ई वातेन केरो छूं, कृपार वड़ीतीज आदमीन रक्षणा कन को। उजोको मोटो भक्तिदार को, ये रोमार पुस्तकमेर बारेमा हनु को, ये रोमार पुस्तकमेर वातेउने वांचेरो कोनी। आपण आत्माने हर एक दाड़ेर जीवेर खुराकी वेन छ कन को। बाइबिल ग्रंथेमा छ जको हर एक पुस्तकेमने देवेर वड़ीती रेन देव कोजोको वातेउनज देवेर भक्तिदार लके। बाइबिल वातेमा येसु प्रभु छे, बाइबिल वातेमा जीव छे, आचो वेरो छे, अन्नधान छे, ज्ञान अक्कल छे, शांति समाधान छे। देवेर भक्तिदार छ जको पौलु ये रोमार पुस्तकेमन आचो लको। रोमामा छ जको विश्वासुलेने ई उत्तरम लको। ई रोमा उत्तरमेने लको जको पौलु यूदुड़ वेताणी छे, बेन्यामीनेर गोत्रमे वाळो, यूदा मतमेने आचो मानताणी चालेवाळो, मतमेर वड़ीती घणो आसाती रजोको आदमी। यूदा मतमेने मोट पंडित छ जको गमलीर ढेई यूदा मतमेर ग्रंथेर कारणे सीख जको पंडित पौलु भक्तिदार। हनु छ जको पौलु येसु प्रभुन मालम करलिदो कोनी जो देवेती विरोध वेनरो, विश्वासुलेने भावटी घालो, कतराईको आदमीन मारनाको, कतराईको विश्वासुलेर संगमेने वेला घालो। पौलुर नाम अगड़िया सौलु रे। ओर पछ प्रभुन दिटो जनाज पौलुर नाई बदलावणी वो। दमस्कुर वाटेमा येसु प्रभुर आट सामळन, येसु प्रभुर दर्शन देखन, येसुन विश्वास करलेन रक्षणा पायजोको आदमीज सौलु, सौलु रेताणी पौलुर नाई बदलावणी वो। कांई मालम छेनी जो, विश्वास छेनी जो, क्रिस्तुर संगमेने भारी भावटी घालो जको आदमीज सौलु। जेरवासुज सौलु रजना ई सेन वेला घालो। कनावतो पौलुर नाई बदलावणी वो को, ओर हर एक पापेने प्रभु डई माफी मांगलिदो को, जना प्रभु ओने नवो दलेन दिनो। ओर हर एक पापेने प्रभुर पगे डई मानलेन रक्षणा पायो। रक्षणा पाताणी पवित्र वो। प्रभु बलायो जना ओर आट सामळन कतराईको नवन बंचो, ओरो सेवा कीदो। परला आदमीने येसु देवेर आच खबर प्रचार करेने प्रभुर वडिती सेवार वासु नियम वजुको आदमीज पौलु भक्तिदार। कतराईको बोझा पड़न पौलु भक्तिदार वारसेक आदमीने पापेर अंधारे माइंती छोड़ान प्रभुर पगेढेन चलायर वासु देवेर वडिती रेन सेवा कीदो। काम करेने देवेर हाते माज एक हत्यारीर नई रे। नानक्या आसिया मा, ऐरोपा मा देवेर आच खबर प्रचार करेर वडिती कतराईको संघ बंदे। पौलु कनको जको नामेर अरथ कांई कतो नानक्या कन अरथ। पौलु वनबु कतराईको कमती करलेन सेवा कीदो। जनाज प्रभु ओर सेवाने कतराईको घणो कीदो। देवेर सेवा कर जको मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, तमेन तम प्रभु मा कमती करलेन सेवा करो। जनाज प्रभु तमेन कतराईको घणो ऊंचा करचे, तमार सेवाने घणो फैलावचे। रोमार उत्तरमेन पौलु क्रीस्तुर पचे 57मो वर्षेमा लको विय कन केवासु ए उत्तरमेने कोरिन्थी मा रेन लको कन दाखला छे। कतो तीनमो आच खबरेर दंडा यात्रार समयमा पौलु कोरिन्थी मा रजना ए उत्तरमेने रोमा मा छ जको भक्तिदारीर वासु लको। लकताणी कोरिन्थी माइंती रोमा शारेन देमलो। जना रोमार चक्रवर्तुल रोमान नायकी कर्रे। रोमार साम्राज्यमेने राजेर नगरीज ई रोमा शार। ई रोमा शार ओ दाड़ुमाज कतराईको मोटो नाम काड़ो। राजे उनई शार ठांसीरो मोटो वेताणी छे। राज आतज रेन राजेर नायकीन करचे। ई रोमा शार क्रीस्तुर पचे 753मो वर्षेमा बंधायो। ए शारेमा वारसेक जन रचे, वारसेक जनुती भरान रचे। ए रोमा शारेमा दाशा रचे, मालिक रचे, सावकार रचे, गरीब रचे, यूदुल, परल जन से भिळभाळ भळन रचे। परल आदमी छ जको रोमियोलेमा थोड़सेक, यूदुलेमा थोड़सेक, येसु प्रभुन विश्वास करलेन, पवित्र वेन, संगमेर नई वेन, रोमा शारेमा रे। पौलु भक्तिदार रोमा शारेमा जावा कोनी जेर आंगज वत्तेर विश्वासुल संगमेर नई घट वेन छे। अपोस्तुल चेलाउर वडिती रक्षणा पायजुको रोमा शारेर विश्वासुल फरहाटो रोमा शारेन जान संगमेर नई घट वेन छे। कतराईको आदमी विश्वासुल छ जको शार ई। पौलु भक्तिदार ओर सेवार वडिती ए शारेन जावणो कन केलदो पण गो कोनी। ओर पचे येसु प्रभुर आच खबरेर वासु बंदी वेन, येसु प्रभुर वासु सांकळे उती बंधान कैसरार मुणागे दाव विचार करेर वासु रोमा शारेन गो। पौलु भक्तिदार ए उत्तरमेने रोमा वाळेन लकेमा ओर सोच कतराईको मोट वेताणी छे। रोमा शारेने देखणो कन वत छ जको पवित्र आदमीने मुंडेती मुंडो देखणो कन पौलुन आशा रे। वो दाड़ुमा रोमा शारेने मोटो नायक रे। रोमा शारेमा छ जको विश्वासुल घट वेन रतो। उंदेर वडिती देवेर आच खबर जग सारी फैलावणो कन उंदेर विश्वास से जागे फैलणो कन पौलु सोच करन ए उत्तरमेने लको विय कन कजोको एक सोच। सेती मोटो सोच कांई कतो विश्वासुलेर आत्मार वडी छ जको आचो नियमे चाल से सदा पत्रिका वेन रतो आचो कन केर वासु ई उत्तरम लको। जेर वासु ए उत्तरमेने रोमा मा छ जको संगमेनज कोनी, एपेसी शारेमा छ जको संगमेन सदा देमलो विय कन कजोको उज्जको सोच। अगडियार शताब्दमेमा लकान छ जको ई रोमार उत्तरम आजेरे दाड़े लगु विश्वासीउने, भक्तिदारीउने कतराईको आचो वेताणी छे। संघ आचो वदन आयने ई उत्तरम, ई पत्रिका कतराईको मदत देरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर वात से लोकुने से समयान छा जकोज, से समयार वासु देवेर वात एकज वेन लकान छ जु आपण मालम करलेणो। दाड़ समया बदलावणी वतोई, पीढ़ी पीढ़ी वो डगर जावतोई, कन्नाई दूसर वेनी जु, बदलायनी जु, हर घड़ी एकज वेन छ जकोज, घट वेन छ जकोज देवेर वात। देवेर वाते मा कांई सदा बदलावणी छेनी, भेळभाळो छेनी। ए रोमा उत्तरेमा छ जको वातेर वडिती देव आपणेती वाते कररो छ भाईबंदो। सारी जगेने चारी मुला प्रचार करेर वासु आच खबर ए रोमार उत्तरमेमा छे। ओ दाड़ुमा छ जको रोमा साम्राज्यमेने ई रोमा शार ठांसेर वेताणी छे। वारसेक जनुती ई शार भरान रे। जेर वासुज पौलु भक्तिदार ए रोमा शारने उत्तरमेने लकताणी येसु प्रभुर आच खबरने मालम किदो। रोमार उत्तरम 15मो हासो 15, 16 हरिवो। पण ए कागतेमा तमेन हरदे लाव जको कामेर कारणे म घण हिम्मतेती छूं। परल जनुने येसु क्रिस्तुर सेवकेर नई रजको धन देव मन दिनो जेर वासे म हिम्मतेती रो। देवेर आच खबरेने प्रचार करेर कामेमा परल जन पवित्र आत्माती वन चढान देवेर खातर वजको चढायेर नई रजूं। म पुजारी नई सेवा कररो छूं कन पौलु भक्तिदार केरो छे। पौलु भक्तिदार परल जनुने अपोस्तलुड वेन आच खबरेने प्रचार किदो। ऊज पेतरु भक्तिदार इस्राएलने अपोस्तलुड वेन रजूं प्रभु वन नियम किदो। गलतीर उतरम 2मो हस्सो 8-9 हरिवमा छजोकी वाती वन सामळो। पेतरु यूदुलने अपोस्तलुड नई देव नियम किदो जूं देव ओर जोरेती परल जनुने अपोस्तलुड नई मन नियम किदो। याकोब, पेतरु, योहान कन कजोको नायक देव मने ई नामेर काम दिनो छ कन मालम करलिदे। जेर वासे आपण से हासेदार कन दकाळेने निशानीर नई बरनबान मन उंदेर जमण हातेमा हात दिने। हासेदारेर नई व यूदुलेर वच्चे हम परल जनुर वच्चे काम करेने मान लिदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, रोमार उतरम 16मो हसेमा पौलु भक्तिदार मालम किजोको विश्वासुल से सदा परल जन वेताणी छे। जेर वासुज रोमा शारेमा छजोको देवेर संघ वारसेक परल जनुती भळान छे। पौलु रोमा शारेन जावणो कन कजोको आसामा हापणने वळकाणी वजोको कांई कतो येसुर आच खबर प्रचार कररोज वेताणी छे। कांई वास कतो अग्रिप्पा राजेर मुणागे पौलु कोजोको ईज खबर। अपोस्तलेर काम 26मो हस्सो 17-18 हरिवो। ये जनुर कारण, परल जनुर कारण, तोन हाण न आवजूं, तोन जतन करूचूं। वंदारे माईती वजाळीमा सैतानेन छोड देन देवेर साम फरेने मन विश्वास करेन कारण पाप माफ करेनन पवित्र वेगे जेमा हासो लेलाजूं देवेर अंकी वगाड़ने म तोने उंदे ढैं मेलुचूं कन देव को। पौलुने ये रोमा शारेवाळेर आचारमे नियमे पक्कोई मालम। उंदेर वाते, उंदेर बोली एन आवचे। त्राज कोनी, रोमा शारेमा छजोको अधिकारीउने, सिपाहीउने पक्कोई वळकाणी छजोको पौलु रोमार अधिकारीउर मुणागे ओर बारेमा छजोको खबरेउने कोजोको खबरे कतराई को छे। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, रोमा शारेमा छजोको वातेउने सामळे जोको तम से सासीज नसीबदार छो। रोमार उतरेमा छजोको ठांसेर वात केरो छूं, लकीवाळ लकलो, देवेर नियत। फरन केरो छूं, देवेर नियत। पापेर वडीती नास वेगो जको आदमी ओर पापेने मालम करलेन, ग्रहण करलेन, वना छोड देन, येसुमा विश्वास रकाडेर वडीती देवेर नियतेन पावचे, नियतदार वचे। रोमार उतरेमा छजोको ठांसेर आच खबर ईज। पापेन मानलेन छोड देवाळो देवेर दयान पावचे, देवेर आंकीमा नियतदार वचे। सिलवामा एक वडी रेन लटकारो जको चोर, रोमा शारेमा बंचेर जीवनेन गमाली जको चोर, मौतेर सजाने पायरो घड़ी आई। हनु मौतेर सजा हेटे रजोको पापी आदमीने येसु प्रभु स्वर्गलोकेन हकदार किदो। लूकार आच खबर 23मो हस्सो 43मो हारी, जेर वासो वने आज तू माती सदा परदैसीमा रेची कन सासी ताती केरुचु कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हनु पापेमा रेन मौतेर सजा हेटे आन छजोको हापणने येसु प्रभु ओर कटमाळेमा भेळलेन ओर बेटबेटार नई करलेन देखरो छे, बलारो छे। प्रभुर कटमाळेमा तू आवस तोज तोन कतराई को आचो छे, न तो आजेर दाड़ो तोई प्रभुर आट सामळन प्रभुर कटमाळेमा आजो, जनाज तार पापेर मौतेर सजा तप जावचे। ई एक येसु क्रिस्तुन विश्वास करे लारज आदमीन लाभरो छे। रोमार उतरेमा छजोको आच खबर ईज। रोमा पुस्तकेमा छजोको देवेर वातेउर वडीती कतराई को आदमीरो जीवणो बदलावणी वो। एक मोटो शास्त्रीदार मरजार वक्ते पर रजना ये जगेर वडी छजोको पत्रिकाने चलारो जको आदमी एक सवाल पूछो, अब तार सोच कांई कन? जना ऊ शास्त्री केरो छे, मन दूसर सोच कांई सदा छेनी। मार वासु मरगो जको, मार रखवाळो छजोको येसु मार वासु स्वर्गलोकेर वाटेन काडमेलो छे। मार विश्वासेमा म घट रुचु कन को। हनु तू तार आखरी दाड़े लगु येसुमा घट वेन रेणो कन प्रभु तोन केरो छे। से पत्रिकाउमा कतो बाइबिलमा छजोको से उतरेउमा ई रोमार उतरम सासी कतराई को घणो आचो वेताणी छे। पौलु भक्तिदार पवित्र आत्माती भरान आंटीमा मर्मम वेताणी छ जको देवेर सत्यवुने, देवेर वातेवुने पौलु एक अच्चम कळार नई ये रोमार उतरमेर वडिती आपणेन मालम कर्रो छे। ये रोमार उतरमेर वडिती देव मालम किजोको ठांसेर खबर, देवेर नियत। ये ग्रंथेने ठांसेर हरिवो केलावचु। रोमार उतरम 1मो हासो 16-17 हरिवो। ये हरिवो मा छ जको वातेवुन सामळो। कसन कतो आच खबरेर कारणे म लाज करेवाळो कोनी। विश्वास करजेन सेने अगडिया यूदुलने पच परल जनुने रक्षणा देन उ देवेर ताकत छे। जेर वास अगडिती आखरी ताणु विश्वासेर कारणे देव नरेने ओती राजी करलेरो छे। विश्वासेर कारणे कुण देवेती राजी वचको उ बंचच कन देवेर ग्रंथेमा लखान छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुमा कुण विश्वासेर कारणे रचको उंदेन देव देवेर नियतेन फोगट देरो छे। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, दोस्तीवो, येसु प्रभु देरो जको ई फोगटेर देवेर नियतेन तू मानलेन खातर कर्रो छी के, कर्री छी के? देवेर नियतेन तू पायेर वासु कांईको करेरो कोनी, कतीको जायरो कोनी। येसु प्रभुर आंगणीमा तू छीज जागे परज तार पापेन मानलेन, प्रभु, म पापी छूं, मन माफ कर बापू कन कस्तो धेर, हनु तू प्रभुडै माफी मांगेर लारज देवेर नियतेन पायीची। देवेर मुणागे से पापीज वेताणी छे। येसु प्रभु सेने प्रभु वेन छे जेर वासे कुण वतोई कतरा मोटो पापी रस्तोई रखवाळो, पापेन माफ करन पवित्र नियतदार करेवाळो येसु ढै पापेर बोजाती आन पापेन छोड़ दुचुं, उजी पापेमा बंचुनी, पाप करुनी कन उज्जको नवो दल्लेती, तोड़े ताड़े दल्लेती प्रभु ढै आन येसुन रखवाळो कन दल्लेमा विश्वास करेलारे पाप से मेट वेजावचे। देवेर नियतेन पान स्वर्गलोकेन हकदार वेवासु। भाईबंदो, ई कांईको छ कन चमको मत। जेर दल्लेने जकोज बदलावणी करलेणो, पापेन छोड़ देणो, आचो दल्लेती बंचणो, हनु बंचरो छी के कोनी? रोमार उतरमेर वडिती देव दिकालरो जको देवेर मोटो आचो ह्यासिरो प्रेमा ए ग्रंथेमा लखान छे। देवेर नियतेने पावा जकोज मोट नसीबदार। ए जगेमा अन्नधानेवाळ, लक पड़ेवाळ, आंग छ जको नौकरी कररे जको, आ सुरतेवाळ, नाम काढमेले जको, मोट मोट होदामा छ जको, बंगलार उंपरे बंगला भांदमेले जको, सोनो रुपेवाळ कतराईको छे। ए जगेर वडिती कमामेले जको, जमी जाग, गावड़ी गोदा कतराईको छे। लपण येसु प्रभु दल्लेमा न रतो कांई फायदो छेनी। तोन कतराईको रेवासु, लपण येसु छेनी कतो से सदा ठालोज। येसु छ कतो आपणेन से सदा छजूज। येसु तारमा छ के, येसु तार घरेमा छ के कोनी को, एक हप्ता आजेर दाड़ो एक घड़ी परे परकन देखले। येसु छेनी जको जीवणो अंधारो, ठालो, सुनो वेताणी छे। ए जगेमा दिकाव जको तोन कांई न रतोई, येसु छ कतोज तू मोटो नसीबदार। कांई वास कतो ई मलक एक दाड़ ना तो एक दाड़ बुड़ जावचे। येसु मा छ जको जीवणो शाश्वत वेन रचे। ऊज देवेर स्वर्गलोक, स्वर्गलोक शाश्वत रचे। रक्षण पायो जको विश्वासी कृपार वडिती देवेर नियतेन पान स्वर्गलोकेमा जावचे। हर घड़ी प्रभुती भळन खुशी पावको रचे। ई नसीब तोने चावणो कतो आजेर दाड़ोज ए घड़ी परज प्रभुन तारो देव कन मानलेन ओर भक्तिमा रेन चालू कर। कीर्तनार ग्रंथ 32मो हासो 1-2 हारी। ओर खराबीन छोड़ दिनो जको, ओर पापेर कारण पछतायो जको नसीबदार। यहोवा देवेर वडिती कांई पाप छेनी कन केरेवाळो, आत्मामा कपट छेनी जको नसीबदार। भाईबंदो, पौलु भक्तिदार रोमा शारेमा छ जको पवित्र आदमीउती आचो वाते कर्रो छे। इस्राएल्युल, इस्राएल छेनी जको से देवेर मुणागे पापी वेताणी छे। जेर वासु कांई पौलु केरो छे, यूदुल वतो कांई, परल जन वतो कांई, से सदा देवेर आंकीमा पाप करन सजा छ जको मौतेर हेट छे। पापेमा पड़न नासेमा गो जको आदमीर जातेने पापेर नासे मांयती छोड़ायने पवित्र करेने देवज रक्षणार वाटेने क्रिस्तु वडिती काढो। येसु क्रिस्तु वाट वेन छे। येसुर मौत वाटो उटेरो कन कजको आदमीर पापेने माफ किदो। सेर पापेर वासु मरगो जको, बलि वो जको देवेर गोरलीर पिल्लाज येसु प्रभु। कुण वतो येसुनो आसरो वचको उंदेन देव मोटो रक्षणार वाटेन दिकाडरो छे। उंदेर उंपर छ जको सजार दावेन काढताणी नियतदारने कर्रो छे। येसु क्रिस्तुर शरीर वो सिलवा मा चिरायेर वडितीज स्वर्गलोकेर दरवाजा, स्वर्गलोकेर वाट निकळ पड़ो। ई दरवाजा आजेर दाड़े लग उजी येसुने विश्वास किदे कोनी जेर वासु कडान छे। विश्वासेमेर वडिती देवेर पवित्रेने पायो जको क्रिस्तु प्रभुर विश्वासीवने कतराईको आत्मार वडी छ जको असिजे आवचे। से आदमी ओरो वडबुड़ेरो छ जको आदाम देवेर वातेन मानो कोनी जु देवेर हकमेन लंघन जायेर लारे आदमी लोक से पापेन दाशा वेन मोतेर हेट छे। हनु मोतेर हेट छ जको येसु प्रभुर सिलवार भोगणे मा विश्वास रकाड़ेवाळ से कृपार तर्पेतीज शाश्वतमेर जीवेन पावचे। अगडियारो आदमी आदामेर वडेती आदमीन सेन आयो जको पापेर मोतेने आखरीरो आदाम छ जको येसु क्रिस्तु ओर मोतेन जीतन ओमा कांई जोर छेनी जु करनाको। क्रिस्तु येसु मा छ जेने कुणसी सजा छेनी जु येसु ओ मोतेर वडिती किदो। येसुने दल्ले मा विश्वास करलेन छ जको विश्वासीदार पवित्रेन प्यारलचे। ईज नवो जीवणो। दिमो कोरिन्थी पत्रिका 5मो हासो 17मो हारी। कोई तोई क्रिस्तुती भळतो ऊ नवो वेजाचे। जूनो डगरगो, नवो आयो। येसु क्रिस्तु मा नवो जीवणो पायेर लारे विश्वासीन एक मोटो अचमकलारो आचो जीवणो छे। देवेर प्रेमा विश्वासीर जीवणेने भरपूरो भरचे। इस्राएल्युल देवेर वात माने कोनी जेर वासे देव उंदेन छेटी किदो। हनुज वो किजोको कसुरेन मानलेन देवे ढैं आये जना देव उंदेन ढैं किदो। हनुज आपण हर एक पापेन मानलेन प्रभु ढैं आवा तो प्रभु माफ करन आपणेन ढैं करचे, आशीष दचे। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने प्रभु आशीष दिये। आमीन।